एक पेड़ माँ के नाम। एक वो माँ जिसने हमें जन्म दिया और एक माँ जिसने हमें जीवन। एक पेड़ माँ के नाम, लाखों पेड़ अडानी के नाम। छत्तीसगढ़ प्रदेश में हड़कंप मचिस हे, हलाकांत मचिस हवे। गरीब आदिवासी मन के लगातार भगाए जात हे, काबर कि हर जगह के जंगल अब अडानी के नाम हो चुकिस हे। अडानी अउ छत्तीसगढ़ के बात सोशल मीडिया में काफी ट्रेंड चलत हवे, काबर कि अडानी ए जंगल ला काटिस, ओ जंगल ला काटिस, कहके पूरा सोशल मीडिया, यूट्यूब, इंस्टाग्राम चाहे फेसबुक, अपन कोनो भी प्लेटफॉर्म ला देख लो, हर जगह में सोशल मीडिया में अडानी अउ छत्तीसगढ़ के बात चलत हवे। काबर कि अडानी हा गरीब जनता या फिर आदिवासी मन के हर बार ओहर उठाए के भगाए के काम करत हवे। आप मन भी जानत हो, अडानी एगो ठेकेदार हवे, हर महाराष्ट्र ले आथे। पत्रकार अथवा न्यूज रिपोर्टर मन बड़ा खुलासा करिन हवे, काबर कि अडानी एशिया के सबसे बड़े उद्योग बनाना चाहत हे हमर छत्तीसगढ़ राज्य में कोयला खनन बरे, जेला आप मन भी समझत हो, लगातार जंगल कटाए जात हे। अभी रायगढ़ के रामगढ़, एकर से पहले हसदेव अरण्य जंगल कटाए के बाद अब हर जगह के जंगल कटाए जात हे। अउ अडानी के कहर ले छत्तीसगढ़ राज्य के गरीब जनता, किसान अथवा आदिवासी लोगन मन अपन घर दुरा या फिर अपन जमीन जायदाद छोड़े बर मजबूर होवत हे। हैरानी की बात तो ये है, हमर छत्तीसगढ़ राज्य के सरकार विष्णुदेव साय एकर मित्रता है अडानी से, अउ अडानी के भरपूर सहयोग करत हे, काबर कि शासन प्रशासन सबो झन ओकर मदद करत हे। जितना भी जंगल कटावत हे, ओमन के साथ में पुलिस तैनात हे, ओमन के सुरक्षा बर। यानी जंगल कटाए जात हे, एला कोनो रोकथाम मत कर सके, ऐसे कह के। आखिर वही बात होवत हे, उल्टा चोर कोतवाल के डांटे। हमर राज्य के सरकार हा अडानी के नाम कर दिस हे पूरा जंगल के। अब हर जगह के जंगल में खनन होही, कोयला निकलाए जाही, बड़े-बड़े कारखाना उद्योग होही। सरकार के ए काम ले सुप्रीम कोर्ट भी हैरान है, क्या पूरा जिला दे रहे हो क्या अडानी को, ऐसे कह के एक ठन बात हर सुने में आ रही। नमस्कार, जय जोहार, मैं हूं समीर अउ आप मन देखे शुरू कर चुके हा सीजी के खबरी। आज के खबर हर काफी गरमाइस हवे, हमर छत्तीसगढ़ में काफी गंभीर मुद्दा बन चुकिस हवे, काबर कि हमर छत्तीसगढ़ राज्य में हर जगह के आदिवासी ग्रामीण क्षेत्र के लोगन मन के घर दुरा ला खाली करे जात हे, ओमन के जमीन जायदाद ला, सब कुछ ला प्रशासन हर हड़प लेहिस हे। छत्तीसगढ़ राज्य हर खोखला काबर होवत हे, ये बात ला आप मन जानत हो, काबर कि हमर छत्तीसगढ़ राज्य के सरकार ह अडानी के साथ नहीं देतिस, शासन प्रशासन मन साथ नहीं देतिन, तो हमर छत्तीसगढ़ राज्य में ये सब दिन देखना नहीं पड़तिस। काबर कि सबो झन परेशान हवे, गरीब जनता, जेमन आदिवासी हे, जेमन ग्रामीण क्षेत्र से रथे। काबर कि सही में ये बात ल मैं गोठियावंव तो हमर छत्तीसगढ़ राज्य के सरकार ले पूरा छत्तीसगढ़िया मन परेशान हवे। आम आदिवासी, गरीब किसान, जनता मन सबो झन परेशान हवे। अउ साय सरकार का कहना है, छत्तीसगढ़ प्रदेश को लगातार विकास की ओर ले रहे हैं, लगातार विकसित हो रहा है, ऐसे ओकर कहना है। तो आप मन ही देखत हो कहाँ कति विकसित होवत हे। उल्टा आम गरीब जनता मन के उल्टा भगाए जात हे, ओमन के जमीन जायदाद ला छोड़ना पड़त हे। अब वो दिन दूर नहीं, हमर छत्तीसगढ़ राज्य के कोयला खनन के नाम से ही जाने जाही, काबर कि अडानी के हाथ जहाँ भी लगिस हवे, जहाँ भी ओहर अपन रौट जमाइस हवे, वहाँ के सबो जगह में कोयला निकलाए जात हे, तो बड़े-बड़े जगह में अब सीमेंट के उद्योग होही, ऐसे बताए जात हे। केवल ये बात ऊपर अपन आवाज नहीं उठावत हों, ये बात के विरोध भी करत हों। अडानी के कहर पूरा छत्तीसगढ़ प्रदेश में छाइस हे, सबो झन में हड़कंप मचिस हवे, गरीब जनता मन काफी परेशान हवे, ओमन के घर से बेघर करे जात हे। अभी सोशल मीडिया के जरिए सिरौंगी ले एक ठन बड़े खबर आए रहिस, जहां अडानी के हड़कंप मचे रहिस, ओही हर वहां रौट जमाइस हवे, अउ वहां लगातार पेड़ के भी काटे जात हे। वहां कम से कम 1500 से 2000 के पुलिस मन तैनात हवे, जेमन पेड़ काटत हे ओमन के सुरक्षा बर, यानी आम जनता, गरीब किसान मन जहां ओमन के जमीन जायदाद हे, ओमन कुछ विरोध मत कर सकें, ऐसे कह के 144 के धारा लगा के वहां पर पूरा चीज के काम करे जात हे। कई जगह में अब चलत हे छत्तीसगढ़ बचाओ, अडानी भगाओ, ऐसे कह के नाराबाजी भी चलत हवे। ये बात ऊपर साय सरकार के आप मन का कहना चाहू, आप मन कमेंट के सेक्शन में ये बात ला जरूर लिखाओ। अब हमर राज्य ऐसे बन गए हे, एकता अउ यूनिटी दिखाना जरूरी हवे, काबर कि हमर राज्य के लोगन मन भोला भाला हैं, तो एमन के फायदा बाहरी वाला मन कुछ ज्यादा ही उठावत हे। अब एकता अउ यूनिटी दिखाए के जरूरत हवे, नहीं तो बाहरी वाला मन ऐसे ही लूट मटोट के चले जाही। फिर एक बार तैयार अडानी के कुल्हाड़ी छत्तीसगढ़ ला तबाह करे बर। अब राज्य के आम जनता, आदिवासी, गरीब जनता मन सबो झन बेबस अउ लाचार होए बर मजबूर हो गइन, काबर कि सरकार ह ऐसे ऐसे धारा लगा के ओहर जंगल ला सफा चट करात हे, जेला आप मन भी कुछ नहीं कर सकत हो। बहुत दुखद के साथ कहना पड़त हे बात ला, हमन छत्तीसगढ़ में रहथन अउ अपन हक बर हमन विरोध करथन, आवाज उठाथन, लेकिन अब अडानी के ए कहर ला छत्तीसगढ़ नहीं सह सके जैसे लगत हे, काबर कि हर जगह अब खनन चालू हो गए हवे, अडानी के हाथ जहां लगिस हवे वहां पूरा सफा चट हो गए थे। आप मन के मन में भी ये सब बात के बिल्कुल ख्याल आत होही, 2027 के चुनाव में भाजपा सरकार तो बिल्कुल नहीं आए, काबर कि गरीब जनता, आदिवासी लोगन मन के साथ में ऐसे अन्याय वाला काम करत हे। छत्तीसगढ़ बर ये बात हर बिल्कुल सहनीय नहीं है, एकदम असहनीय है। आप मन भी बिल्कुल समझ सकत हो, काबर कि साय सरकार आए बाएं एकर काम से सबो झन परेशान हवे। मैं शुरुआत से विरोध करत हों एकर बात ला, जेला आप मन भी देखत हो। अगर आप मन सीजी की खबरी में नवा नवा आए हो तो बिल्कुल सब्सक्राइब कर लो, आप मन के नवा नवा खबर तो मिलते रही। लेकिन एकर से पहले अगर आप मन सीजी की खबरी के दर्शक हो तो बिल्कुल जानत हो, हमन लगातार साय सरकार जब महतारी वंदना या फिर बिजली बिल ला कह लो, आप मन कोनो भी मुद्दा ला देख लो, आप मन के हर प्रकार के वीडियो ये चैनल में देखे बर मिल जाही। लेकिन काफी दुखद के साथ कहना पड़त है, इतना विरोध करे के बाद भी अब अडानी के कहर पूरा छत्तीसगढ़ प्रदेश में छा गिस हे। लेकिन अभी तक भी वक्त है, हमर छत्तीसगढ़, जितना भी छत्तीसगढ़िया भाई मन है, सबो झन एकजुट होही अउ जम के विरोध करही, भले कोनो भी इलाका हो, जम के विरोध करही तो अडानी का ओकर बाप भी यहाँ नहीं घुस सकी। लेकिन मेन वजह का है जानथो आप मन कि अडानी हमर छत्तीसगढ़ में काबर कदम रखिस हे, काबर हाथ डालिस हे? काबर कि हमर राज्य के सरकार ओकर से मित्रता रखिस हवे। केवल ये सरकार ही नहीं, हमर भारत देश के प्रधानमंत्री भी एकर से मित्रता हवे। काबर कि एमन आपसी में मेल मिलाप हवे भाई, एकर बारे में ज्यादा कुछ नहीं बोल सकों, नहीं तो मोरो साथ आंय बांय कर सकत हे एमन। लेकिन जाते जाते एक बात ला जरूर कहूं मैं, छत्तीसगढ़ ला बचाओ, अडानी ला भगाओ, एकजुट हो अउ अपन एकता दिखाओ, अपन राज्य ला बचाओ, पुरखौती मन के अस्तित्व ला बचाओ, तब तो छत्तीसगढ़ के नाम हर रही। भाई मन, ये बात ला आप मन भी समझत हो, कोनो भी शख्स मन, कोनो भी व्यक्ति मन अपन घर दुरा, अपन जमीन जायदाद ला छोड़े बर कोनो नहीं चाहे, लेकिन मजबूर करे जाथे ओमन के। आप मन ही सोचो, अभी आप मन रात में सूते हो या फिर कहीं बाहर गए हो, आप मन के घर दुआर के तोड़ देही, अउ आप मन अचानक से देखू, आप मन के रहे के, ना खाए के, ना पिए के, कुछ भी चीज के ठिकाना रही। सबो चीज ला सरकार मन हथिया लेही, आप मन के सबो चीज ला, जमीन जायदाद, जल जंगल जमीन, सबो चीज ला शासन हर हथिया लेही, तो आप मन कहाँ जाहू? आप मन के मजबूरन में अपन जगह ला छोड़ना पड़ही। अउ वही बात होवत है आज हमर छत्तीसगढ़ में। सीजी के खबरी में जतका भी दर्शक मन है, ओमन से सबो झन से भेंट मुलाकात बहुत जल्द करबो, नवा खबर के साथ मिलबो। अगर आप मन चैनल में नवा विजिट करे हो तो बिल्कुल सब्सक्राइब कर लेवो। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक करो, वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।